रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे। भैया रउरा कहाँ से बानी? हम बिहार से बानी। बिहार में तो वोट चालू हो गया, तो वोट देवे ना कोई नहीं है। हमार वोटर लिस्ट से नाम कट गइल बा। नाम तो मरल आदमी के कटाला, वो तो जिंदा पाइन लो तब नाम काहे कट गइल बा? ना भाई, जे बाहर भीतर रहता नु ओकर नाम कट जाता। उनकरा लोगन के लागता कि हम बिल्डिंग बना के रहे आइल बानी, आ हम तो लेबरई करे आइल बानी। ई लेबरई का होला जी? लेबरई नहीं खा जानो, इंग्लिश नहीं खा पढ़ल का? लेबरई के मतलब होला मजदूरी। अच्छा रउआ कहाँ से बानी? हम बिहार से बानी। रउआ जाई वोट देवे, राउर नाम होई। हम सोचते बानी कि जाए कि ना जाए, कैसे कि वोट देने तो कोनो फायदा बा ना। देखो तानी जान कि ना जाए। नमस्कार, प्रणाम। हम संजय सिंह। ई वीडियो के ठेस पहुंचावे खातिर नहीं से बनौले। ई वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनल बा। यदि वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करें, आ फॉलो करके बेल आइकन जरूर दबा दें। नमस्कार।